Sanam ko ke Johar ar Sagun Seta सगुन सिंगल Sagun single Sagun डेली Seta सेता सेता ते बेना बेना ते हाँ। सिंगल बेना रे जखन एथप केली ओना दो हिरिंग गोदा हिरिंग ko takai to nyel darai kana pe kadi sa sapra kana ling matching kati kati pura same color ma bachu taho kadi matching hora kaling ar udgar din re jasti matching chokor re do jasti high five baling hora kaling sada sida kadi chulu mitik bapla ola chalak kana ling reception mena bapla do already hui chaba kana nonde ge mitik ale gatia mane type ge bapla kana ko to unia reception re chalak kana ling to mitik hudin sa vlog saunte tan tawon pe ar asain na video kusi ape আর নিয়ে মানে কি আড়ি দিন কোন আশা তা নেই যে বাপলা মিটটা কো বাং জুরু কানা নিয়ে বা নিউরা কানা তো মিসানতে পিয়া পনে আগে নিউরা কানা আর অলরেডি মিটটা মা নেল কে আপে ওনা মা ঝিয়ারি গিদ্রা তাহলে না আর ঝিয়ারি তো বাগনাম কুড়ি না সরি মিটটা ভাগনাম কুড়ি আগে তাহলে না আর নিতো নমা দিকু বাপলা খানা ন রিসেপশন জাস্ট আর মিটটা ধামাকাদার वाला হিজা না বাপলা ওনা তো আড়ি দিন কোন তাগিরে মেনালে ওনা তো ধামাকাদার তো বাগা উদগার ওনা के तो धमाकेदार পুরো সিঙ্গেল লেখা ঝুলাও তো হয় আরো হিজুয়া না বাপলা ভিডিও কো আর নিতো মানেল দেখানা पे सात प्रकार रेडी ओने सेन काते तीनटा वीडियो दालिंग से बांगा बालिंग बडालिंग एक्चुअली दिकु बापला रे सेवनटा कंफर्टेबल बने वीडियो बालिंग ना बालिंग ले खालिंग ना तो दिकु रिसेप्शन हां शानदार रिसेप्शन होइले का एने सेरेंग ओना को क्या बा रिचुअल को ताहन गया ओना हां जम क्या बन बांग जम क्या बन एने सेरेंग तेके मस्ती का तेके काटा गया मेनका नो दिकु बापला तो चलो देखी जतटा हुइया कड़ी कैप्चर पेई ना আর নিতো রেডি কাতে চেকা যেন কানাই আর হয় সারি তো বাং হড়ো কই एक्चुअली নিতো দাগে আই বাহারে তো না দিতে না হড়ো কই তো চলো নিতো को ना ब्लॉग टाइप तो केली मुझे दबियल तबन पे हां बेटे हुडिन सा ब्लॉग जस्ट सेना हो बांगा खाली ना रिसेप्शन रखी जम हुई लगले अंका रिमिला का ना भीतर का जम चाबा करते तापरे रपड़ा तो मटन आराम से
सेटर नाली और नेल दले कना पे दोतो नेलोक कना से बांगा पूरा चले गया को ओदा ओदा ते हेज कना लिंग कटी हुडुर बिजली कराय ताने यो भाग्यिस माने चले गया को बापला वाला सेटर कना ली जम बड़ा को हुईना और ओना भीतर के दाग किया और रुआल जोखा कटी कटी झिपिर झिपिर दागे ताने आदो बलिंग टांगे लियाले मिटे कॉलेज साला के चला लाली उनकिन हो लेके आकिन जे रुआले तो फटाफट हेज नाले और नय नितो के जस्ट सेटर कनाले और सेटर सेटर ते मिटे देखा बेली उल माने भेराइटी उल खाली हर पांजा काली नोना उल अडी दिन खन ओना हर धारे नेल गेली अडी गान बिली को आला तो भाई गेली हर धारे मिटे नेउरु को मासे आरे ह जव तरायली आ तेहिन भाग्य अडी लिंगा टाण ओदे होय तो चानो गाली गया मा अभी न चका का बिन मिटे माने अली निये सर मारे अली किरिंग करते मीचे खा के जमा काली और बाद बाकी टाइम खाली माने कुमड़ू कुमड़ू हालांग हालांग करते गुयाली और देखाई पिंक वैरायटी वहाँ तो नितो के नामा काली আর নোয়া তো হেনাং আয় তো কো রাখন হিজু সময় মিটাং হরে আইসক্রিম দোকান সামনে লাহা ভিডিও রে না নেল কাপে ওনা তু কোন যে রুল ভিডিও রে ওনা ভিডিও রে মেনা আর নোয়াটা হচ্ছে আলে পাশে রেখে মেনা করে মেনা লিগা নোয়া পাশে রেখে নোয়াটা এত সিভিল বুঝে গিয়া আর নোয়া ডেইলি নৌকা বাড়িয়া পিয়া কাতে জাম গেলি আর ডেইলি के जम गेली নোয়া হেদে চাপা করা অফিস কোন গুলি মোনা ওকে ঢোকলো আছে आरो ना आले ओकार इन कमी गी ओंडे हां ना ताइनम पास्टा रे माने किरिंग के बागई करा नोआ दा को ओकर कमी गया ओंडे खन गुकाय नोआ हो एडिट सिविल बुझा गया नोआ तो सेना सेना वाला हां ओना जे आयो ठेन भेजाली आला हां ओना तीरे पिली का नाम को दोहली आको से वाओ तो खाली भूल रगे भूल के वैरायटी होल माने नोआ मिटंग दारे ना नोआ मिटंग আর নোয়া তো ওটা খাস বাং বুঝে গিয়া না তো একটু খট্টা খট্টা বুঝে গিয়া না তো বুলুং মরিচ সালাদ টেস্টি বুঝে গিয়া আর ইং তো সবচেয়ে নোয়া টেস্টি কই এবার নোয়া को नेल हुई ना तो चलो तेज जो हमसे खाओ मा तेज ता मांगा तेज यार दाले बच्चो अगर मटन जोमा खाई पूरा रात पर जोमा खाए ওনা টাইম রে বাং দেখা দাঁড়ে লিপিং কারণ নেল কিয়া পে ওনা টাইম রে এত ভিড় তাহলে না আর যত খাদবা জমে তাই তো বলি গেলি আলি संगीन ते चला लानी एनी बड़ी बालिंग पूजा दा ले आली के इवन संगीन किया पकान हुए तो नहीं तो बांग तारा की तो माता बे नो वीडियो तो नोटे के मुझे दियाली मिटे हुडिन सा ब्लॉग ताहले ना ब्लॉग हो बागा मिटे चली गया को रिसेप्शन ताहले ना और आशा इन वीडियो खुशी का पे नौका के आपे को सरस दुलल एम दिन पे एम इदलिंग पे बखन यलिस को तो आर चली लिंग नितो दारे बनुआ किया दारे बनु হয় अरे दिन खोन के नेले आपे खाली दारा लगे मैंने नितो लांगा चाबा करा ना नितो खाली अड़ुबाय जगह काटा को তারপরে চেঞ্জ যায় তারপর চেপি দেয় পুরো হুদুর বিজলি তো চলো আবার দেখাবো নেক্সট ভিডিও রে আবার কিছুদিন ভিতরে গে আবার বাপলা ভিডিও হিজান হ্যাঁ না লাহাখন গেলে লাহাখন তো আলোকে আঞ্জম হাতার কা ওকা লারে লই গেলি মানে বাঙ্গি গিয়া ছুটি को बांधे टाटा बाय बाय सगुनी द